फ़लाह आख़िरत में आउं आहियां शफ़ी محمد लाखो अलहमद رب العالمین बिलालमीन والسلام वसलाम رسول रसूल अल करीम اجو बद अॼु असांजो मौज़ू आहे बयानु अलरान बिल क़ुरान ई हिकिड़ो अरबीअ जो ہے हो जंहिंजो मान आहे त क़रान शरीफ़ पंहिंजे पाण जी वज़ाहति पाण थो करे केतिरनि जाइनि ते शुरूअ में हिकु आयत ॾिए थो उते ख़बर नथी पए त हिन आयत जी कहिड़ो उनवान उनवान ई आहे त इन जो बयानु छा आहे इहो अलाह ताला पंहिंजे ज़िम्मे खयों आ त क़रान जो बयानु तव्हांजे क़ुर मां मिलंदो माना इन्हीअ जे लाइ वधीक तफ़सीर जी ज़रूरत न आहे जेके माण्हू सिर्फ़ु इहो मालूम करणु चाहिनि था त अलाह छा थो चवे त उनखे तफ़सीर जी ज़रूरत कान्हे का बल्कि जीअं चयो वियो आहे त तफ़सीरुनि त क़रान जे इल्म खे दफ़न करे छॾियो आहे अचे तफ़सीर में पवनि था पोइ अलाए कहिड़ा शाने नज़ूर लाइ किथां था बयानु ॻाल्हि ई रहिजी थी वञे हालांकि अलाह ताला फ़रमाए थो क़ुर शरीफ़ में दावा आहे आउज़ विलिन शतौान रज़ीम बि रहमान रहीम वल ज़रबनाफ़िहाज़र अलाह फ़रमाए थो त हिन क़ुर में असां इंसाननि वास्ते हर क़िस्म जो मिसालु बयानु कयो आहे ल अलाहूमियत ज़कर हूं त जीअं हे सुधरी वञनि या इन ॻाल्हि खे समुझनि माना जन्नत में वञण जे लाइ जेका असांखे इन्फॉर्मेशन खपे थी उन्फजी माना में आन्नत जहा दर्जा वरी तफसीर फिके में वन पर जन्नत में जड़े सिर्फ़ी लफ्जी माना तुदी अमल कद तक जन्त मिली वी अगते अलह फरमाय तो कुरानन अरबीन पेरी तो इनकी ही जबान ये, ये अरबी आरबी में छोड़ो असि पंद्रह सौ साल थी वाकबी में तगैर को अच्छे अरबी ज़बान पंद्रहं सौ साल बि जेका हुई अॼु बि उहा ई आहे क़यामत ताईं इहा रहंदी हिन जे लफ़्ज़ अहिड़ा आहिनि जो हिन में ॿाहिरि ॿोली अचे ई अंदरि काम थी तव्हां शेक्सपियर जी अंग्रेज़ी अॼु पढ़ी कोन्ह सघंदव शाह लती वॼा शहर अॼु ज़रे घटि असीं कोन सम्झी सघंदासीं लेकिन अरबी अहिड़ी शइ आहे जंहिंमें क़ुर क़यामत ताईं उन में तगैर कोन ईंदो ॿोलीअ में फेर कोन ईंदी अॻिते चए थो ज़ी ग़ैर ज़ी गैर इन जो मतलब आने लफ्ज़न में अंदरूनी माना कान् का जी मोटे अरबी जो कुराना मिसाल तौर तो में पढ़ा तो अलासिफ यामनू नहमत आलकुम चेहो तो अल्लाह जी ने नहमत ईमान वारों याद कर जाुनू दुन तश्कर री हूँ तो असा उनके मथा हवा मोकली उहा जुनूद लम तरऊहा ऐं अहिड़ा बि असां लश्कर मोकिलिया तव्हांखे ॾिसण में न आया उहा कान अलाह बि माता मलून बसीरा जेको तव्हां कयो था अलाह ॼाण हीअ आहे लफ़्ज़ी माना इंफॉर्मेशन मिली वई न इनजी का अंदरुनी माना कान्हे का इनजी का अंदरुनी माना नाहे जीअं शाह जलती वई अंदरियूं माना कंदा आहिनि हिते का न आहे माना इहे लफ़्ज़ क़ुरान जी मज़ेदार ॻाल्हि आहे जेका साम्हूं माना उहा ई माना आहे ला अलहूमियत कोन्ह त जीअं तव्हां जेके इंसान आहिनि क़ुर मां परहेज़गारी अख़्तियार कनि अल्लाह ताला क़र में चइनि जाइनि ते चयो आहे सूरत कमर आय नंबर सोरहीं आय नंबर ॿावीह आहे नंबर ॿटीह आय न में चालीह किर चए थो क़रान असां आसानु कयो आहे सम्झण वास्ते आहे किर सम्झण वारो माना छाकाणि त हीउ कोर्स जो किताबु आहे असांजो पेपर हिन मां हले पियो थो हर हिन वक़्तु असां हिन पेपर में वेठा आहियूं ऐं हीअ कोर्स जो किताबु आहे ऐं जेके माण्हू बिना कोर्स पढ़ने के पेपर में पेपर में तो वह वेठाइं चाहे चोर आ पेपर में वेठो जिम वेठो ने सुबह जो म पे पी मिलन जो मार्कू थी मिलन शाम मार्क तब या तो उन्होंने भी तक मार्कू पी मिलन नेगेटिव थी मिलन या पॉजिटिव थी मिलन पर तह तक मार्कू पी मिलन कोक्योता नेगेटिव मार्कू मिलन थी की दिल दुखा था त उनजो त वरी एॾियूं निगेटिव मार्कूं आहिनि जो चवनि था त जेको माण्हू कंहिं माण्हूअ जी दिलि थो ॾुखाए पोइ ज़ाहिरो करे न करे उनजो गुनाह काप्तला शरीफ़ ड्राइण खां वधीक आहे त इहो जेको सो अलाह सां ई चए थो त हीउ जेको क़ुन शरीफ़ु आहे असां आसानु कयो आहे तव्हांजे लाइ केरु आहेसि मना ई कोर्स जो किताबु आसानु आहे इहो चारि दफ़ा क़ुर में अचे थो हाणे अॼु मुंहिंजो जेको मौज़ू आहे इहो आहे त शरीफ़ में हिकिड़ी अचे थी उत्तरी जी जी तफसील जाहिर नी थे पर उ तफस बेहद लाजिम जहिर थी, थी मिसाल तौर बिस्मिल्ला रहमान रहीम अल हमदुल्लामीन ठीक जी हाँ में जी को है है जी जो अल हमद यो तो है हमद लेकिन मत लिखल आ लम यजकुर मकानियन वमानियन माना यह खबर कानती पे तो अल्लाह जो हमारे इहो कहिड़े ज़माने में आहे चाहे थी चुको या थिए पियो थो या थींदो ऐं कहिड़े इलाइक़े खे कवर थो करे कहिड़ो ज़रफ आहे इन जो इन जी हिते तफ़सील कोन्हे की बसि अलहमिला हाणे अचूं था क़ुर खां था पुछूं त अलाह साईं इहो ॿुधाए त इहो हमदु किथे आहे कहिड़े इलाइक़े जो आहे कहिड़े ज़मान जो आहे अचो हिते अलाह साईं फरमाए थो लॉहे अल्लाह जी तस्वीरु आहे हय न तुमसून हयईं न तुसबून तुस सुबुह ऐं शाम निकिरो था तव्हां व लाहुल हमद ऐं हुन जो हमद आहे फिसमावात वलर ज़मीन काइनात में यूनिवर्स में ऐं ज़मीन माना प्लेस जी ख़बर पई उहा अशियऊं वही न तुज़रून ऐं राति जो बि अया तव्हां मंझंदि जो जेको सो हमदा हुनजो हर वक़्तु वरी अचे थो हू अलाह ला अलाह अलाहू माना अलाह अकेलो आहे सॼी प्रॉपर्टी हुनजी आहे सभु पावर हुनजे हथ में आहिनि ऐं हू कंहिंसां बि पंहिंजो पावर शेयर कोन्ह थो करे तंहिंजे कर, करे घुणो अथव त उनखां घुर जंहिंजी प्रॉपर्टी आहे ॿियो अलाह जी प्रॉपर्टी तव्हांखे न पुटु ॾेई सघंदो न तव्हांखे मटर जो दाणो ॾेई सघंदो लहुल हमदफ़ुला वल आख़िरा अलाह जो हमद आहे शुरूअ में भई आख़िरत में बि व लाहुल हुकुम ऐं सभु डिसीशन्स अलाह अकेलो थो करे भई इलाही तुरजऊं ऐं अलाह ॾेई तव्हांखे वापसि मोटणो आहे वरी चए थो तारीफ़ आहे अलाह जी जंहिं लहूमा फिसमावात वमा फिलर जेका प्रॉपर्टी आहे ज़मीन ऐं यूनिवर्स जी सभु हुनजी आहे व ल लाहुल हमद फिल आख़िरत ऐं जो हम पछाड़ी में बि थींदो वहू अल हकीमुनि ख़बीर माना असांखे ख़बर पई त हमद अलाह जो किथे किथे आहे कहिड़िन जाइनि ते आहे कहिड़े वक़्त में आहे अचो वरी ॿी जाइ ते रबियल आलमीन ठीकु आहे जी हिते हाणे अलाह साईं आलमीन त चए थो पर इन में ख़बर कान थी पए त आलमीन आहे छा कहिड़ो आलमीन आहे कहिड़ा कहिड़ा आलम आहिनि तफ़सीर कान्हे लम ताला हुन मल आलमून आलमून केरु आहिनि हाणे असांखे वरी इहो क़ुर में ॿियनि आयतुनि में ॿुधाईंदो अलाह साईं फरमाए थो व तिलक नहमतुन तमन्नुहा अल अबदत बनी इसराईल याने जेको आहे सो ॼण फिरोन चए पियो न त मूसालाम खे त मां तुंहिंजे मथां हीउ कयो तोखे मूं पालियो त चएसि थो मूसाले इस्लाम चए थो त ए तूं मुंहिंजे मथां नहमतूं कयूं आहिनि त हाणे इन जे बदिरे में तूं बनी इसराइल खे गुलाम करे वेही रहंदे काल फिरोन वमा रबुल आलमीन फिरोन रबु आलमीन केरु आहे केरु रबुल आलमीन साॻो सुवालु जेको पुछे थो रबुल आलमीन तंहिं ते मूसाल इस्लाम चए थो काल रबा माना हिन यूनिवर्स ऐं ज़मीन जो पालणु हा रब वमा भई नव जेको विच में आहे उन्हीअ जो बि रब इनकुन तूं मोकिलीनि जेकॾहिं तव्हांखे हिन ॻाल्हि ते यकीन अचे त हिते फिरोन वाइड़ो थी वियो पंहिंजे दरबारी हुन हथु करे चए थो काल लिमन हाउ लह अलाह तस्तमियून ॿियनि खे चए थो ॿुधो कोन था छा थो चए कनि तवजरी ॿुधो था छा थो चए काल रब कुम व रबुल आबा कुमलि त मूसाल हिन ते ॻाल्हायो वञे टोक ते त न सिर्फ़ु तुंहिंजो रबु पर तुंहिंजे अॿनि ॾाॾनि जो रबु जेके शुरूअ में अची चुका आहिनि इहो आहे रबु अल आलमीन उन्हीअ खां पोइ असां वटि अचे थो रहमान रहीम हाणे इहो आहे त इहो इहो रहमान ऐं रहीम जी इहा तफ़सीर छा आहे हाणे हक़ीक़त में रहमान माना मुबालक जो सीगो आहे तमामु घणो रहम करणु वारो ऐं रहीम माना रहम करणु वारो इहे जेके ॿई लफ़्ज़ आहिनि इन्हनि खे सम्झायो वियो आहे जीअं पीउ जी मोहबत ऐं माउ जी मोहबतु पीउ जी मोहबत इहा आहे त मुंहिंजो पुटु तरक़ी करे कंहिं नौकरीअ ते पहुचे पोइ इन्हीअ लाइ हू पुट सां सख़्ती बि कंदो दड़िका बि ॾींदुसि कॾहिं मार बि ॾींदुसि स्कूल तो पकड़े वी वस माना पुट समझ तो पी मुझे टार्चर तो करे करें दड़का तो देखी बेजती तो करे लेकिन पी ज दिल में यो को तो मां बेजती क्या धकाना पर पी जो होंद् मुझे पुट कामयाब थे अगते हली नौकरी मिले इस पास थे रहीम जो माँ ज सिफत आ रही परवाह ना तो मुझे पुट डिप्टी कमिश्नर थी या पटियावा मां चवंदी आहियां मुंहिंजे पुट जी निंड सुठी थी थिए मानी खाधी अथई रतु जिस्म में ठहेसि थो इन जो फ़िकुरु आहे त रहमान उहो अलाह चाहे थो त मां पंहिंजे बाने ते हिन क़ुरान जे रस्ते जेकॾहिं सख़्ती थी थिए त सख़्ती कयांसि चवां अलाह जे रस्ते में ख़र्चु कर पंहिंजे कमायल पैसे मां ग़रीबनि खे ॾे जेको हीउ खणी पसंदि बि न कंदो पर अलाह चाहे थो अथई कामियाबु थिए तंहिंजे करे उहो रहमान आहे ऐं रहीम माना अलाह जो चाहे थो हिन दुनिया में ख़ुशि रहे भल नुही यन हयातनि तई बात मां तव्हांखे हिन दुनिया में सुठी क्वालिटी ज़िंदगीअ ॾींदुसि जीअं तव्हां मौजा थींदव ब्रेक वठूं था ब्रेक खां पोइ हाज़ुरु थींदासीं असलामकु वरहमत अल वबरकातू तव्हांजो फलाए आख़िरत में वरी ख़ुश आम्दीद सो रहमान रहीम जी ॻाल्हि पिया कयूं त हिनखे एक्सप्लेन अलाह साईं क़ुर में कीअं थो करे त रहमान चाहे रहीमाहे मिसाल था वठूं मिसाल तौरु अलाह साईं फरमाए थो सूरत मुल्क़ में अवलम यरओ की इएं नथा ॾिसनि इलत तईर मथे पखीअ ॾे फौक़ौम जेको मथां उॾे थो साफ़ातियूं वयकिदन जेके परब इएं फैलाए थो वरी बंदि बि थो करे छॾे मा युम्सिक हुन इलाउ रहमान इन्हीअ खे हवा में केरु बिहारियो बीठो आहे सवाइ रहमान जे माना अलाह जी वॾी रहमत आहे जो पखी मथे बीठो आहे हवा में इन हू बि कुल शइ बसीर बेशक अलाह साईं हर शइ ते नज़र रखे थो वरी अचे थो अ रहमान माना हाणे अलाह ताला पंहिंजी मुबालगीअ जी सिफ़त अर रहमान माना मां वॾो रहम थो कयां तव्हांजे मथां अलाह साईं कीअं कयूं रहम छा कयो अथई चवंदो मां टे शयूं तव्हांजे लाइ कयूं आहिनि तंहिंजे करे मां रहमान आहियां कहिड़ी अल क़ुरान चई सभ खां पहिरीं आऊं तव्हांखे क़ुर ॾिनो ऐं क़ुर समुझायो क़रान छो ॾिनई इहो असांजे तक़ाज़े ते ॾिनई असांजो तक़ाज़ो कहिड़ो आहे असांजो अलाह साईं तोखे इंसानु पैदा कयो अख़ियूं ॾिनई मां ॾिसां थो हिन नक मां साह थो करां मानी खा थो हज़म थी थी वञे ऐं पेशाब काकुस निकिरी थो वञे ऐं उनखां अलावा मुंहिंजी जेको आहे सो मूंखे तूं शयूं खाइण ॾिनियूं मच्छियूं ॾिनियूं अथई पलाउ ॾिना अथई अंब ॾिना अथई सूफ़ ॾिना अथई त अलाह साईं एॾी तो मुंहिंजे लाइ बंदोबस्तु कयो आहे ऐं हिन दुनिया में त आख़िर छाजे लाइ तूं त ख़ाल के काइनात ताईं तोखे त ज़रूरत कोन्हे कान इन्हनि शयुनि जी त तूं असां ॾे एॾियूं नहमतूं करे हिन दुनिया में मोकिलियो आहे वरी मूंखे माउ ॾिनी अथई भेनरूं ॾिनी अथई ज़ाल ॾिनी अथई औलाद ॾिनो अथई आख़िर वा छाजे करे त पोइ अलाह साईं जो जवाबु ॾिए थो त मां तव्हांखे जवाबु थो ॾियां त छाजे करे जो हीअ आहे उहो जवाबु हीअ आहे कोर्स जो किताबु जंहिंमें तव्हांखे सभु जवाब आहिनि ऐं पेपर तव्हांजो हले थो तव्हां ॾिसी ओपन बुक आहे हिन जो पेपर कयो तंहिंमें पहिरियों जेको अलाह जी रहमत असां ते आई आहे अलमल क़ुरान असांजे क़ुर ॾेई सेखारियईं क़ुर सेखारियईं छो त हीअ पास हिन मां थींदासीं हलकल इंसानु ॿियो रहम को इंसानु करे पैदा कयईं कुतो ॿिलो बि करे सघे पियो वरी टीं जेका ख़ासि जंहिंमें हुनजी रहमान वॾी कमाल आहे उहा अलमल बयानु त असां ॻाल्हाए सघूं था ॾिसो हिकिड़ो त माण्हू ॾिसे थो बिल्कुलु अखियुनि सां ॾिसूं था ॿुधूं था करण सां ॿुधूं था पर इहो जेको ॻाल्हायूं था न इहो ॾिसणु ऐं ॿुधण खां वधीक कॉम्पलिकेटेड का हिन में हाई टेक्नोलॉजी इनवॉल्व आहे छो त सभ खां पहिरीं सपोस मां हिकिड़ा लफ़्ज़ ॻाल्हाइणु चाहियां थो पहिरीं त उहे मुंहिंजे दिलि में पैदा थियनि मिसाल तौरु मां चवां थो उठ ॾाढो सुठो जानवर आहे हाणे हिन टिनि लफ़्ज़नि जे लाइ पहिरीं त उठ जी वैक्यूल भरी मुंहिंजे दिलि में हूंदी न उठु अच्छा ॾाढो सुठो जानवर इहे चारई अखर मुंहिंजी मैमरीअ में हुजणु खपनि पहिरीं त मूं नियत कई त चारि लफ़्ज़ चवंदुसि इहा नियत वेंदी ब्रेन में ब्रेन वरी मेमरीअ मां इहे चारि अखर उठ ॾाढो सुठो जानवर आहे इहे चारई मेमरीअ मां लफ़्ज़ु कढंदो पर जे मुंहिंजी मेमरी में हूंदो ई कोन्हे हिकिड़ो उठ जो लफ़्ज़ मूं कढि न ॻाल्हायो आहे न ॿुधो आहे त ई उन निकिरण खां पोइ उहो ब्रेन फिफड़ खे आडर कंदो त तूं उठ चवण जे लाइ हेतिरी हवा कढ ऐं उहा हवा जॾहिं हिन गलीअ जे त तन हिनखे फाइबर्स खे टकराइबी त लफ़्ज़ु निकिरंदो उठ हाणे तव्हां वात ॾिसी चओ उठ डिफरेंट आहे ॾाढो वरी ॿिए क़िस्म जी हवा थी निकिरे ॾाढो ॿिए क़िस्म जी त इहे सॼो जेको सिस्टम कमु थो करे इहा आहे अलाह जी वॾे में वॾी असांजे मथां रहमान ऐं हाइली ہائیلی सिस्टम आहे जेको असीं ॻाल्हाइनि था इहो इंसान जे ॿुधण ऐं ॾिसण खां वधीक अलाह चए थो त रहमान अलमल बयानु उनखां पोइ अशम्स वल क़मर बे हुस्बान सिॼ ऐं चंड मैथमैटिकल मॉडल वांगुरु पाण में हिकिड़े हिसाब ते हलनि था वल नजम वशर यश जुदा ऐं वण टिण ऐं तारा सभई अलाह जे हुकुम ते हलनि था जंहिंखे चइबो आहे त अलाह जो सजिबो कनि था सजरे जो मतिलबु आहे त असीं अलाह खे अलाह मञी ऐं असां हिन कोर्स जे किताब ते हलूं था इहो हिकिड़ो सजदो आहे ऐं सजिरे जो मतिलबु बि इहो आहे अलाह फ़रमाए थो वसम आहे रफ़ा आहे असां जेको आसमान खे ऊचो कयो आहे वधल मीज़ान ऐं उन में असां तवाज़ुन रखियो आहे यानी ॾिसो न ज़मीन सिज जे चौधारी फिरे थी हिकिड़ी शइ जेकॾहिं में त पियो फिरंदो पर जंहिं मोमेंट तव्हां हथु छॾींदव रसीअ में सिधो हलियो वेंदो त आखिर ज़मीन जो सिज खे फिरे फिरंदो कहिड़ी रसी आहे उहा रसी आहे सिज ऐं ज़मीन जे विच में अट्रेक्शन जेका पाण में त इहो उनजो हिकिड़ो बैलेंस थियलु आहे जेकॾहिं ज़मीन जेकॾहिं थोरो बि तेज़ हलणु शुरू कंदी त उहा कशिश खां वधीक उनजो सेंट्री फ्यूगल फोर्स थींदो त उहो निकिरी हली वेंदी पंहिंजे दारे मां तंहिंजे करे असांखे थो चए त जीअं ई सियारा तारा पंहिंजे आर्बिट में बिल्कुलु वज़न जे हिसाब सां पाण खे बैलेंस कयो वेठा आहिनि अलाह तत गौफ़िल मीज़ान तीअं तव्हां बि हिन मुआशिरे में अदु इंसाफ़ु क़ाइमु रखो तव्हां ताराज़ी या मामिलात में ठगी न कयो वकीमुल वज़न बिल किस्त ऐं तव्हां ताराज़ी सिधी किस्त उन जी काण हुजे इन ते वज़न कयो वला तक्सरुलमीज़ान ऐं खसारो न कयो माना मामिलात में खसारो न कयो कूड़ न हयो ठगियूं न कयो मुनाफ़िकी न कयो इहो अल्ला ताला फ़रमाए थो ऐं अलाह सी फ़रमाए थो त जेको आहे सो फबी आला रब कुमातू कज़बान पोइ तव्हां अलाह जे कहिड़नि कहिड़नि नहमतुनि जो जेको सो इनकार कंदो ऐं उन्हीअ खां पोइ जेको आहे सो अलाह सी फ़रमाए थो त लकत्ताब अलाह अल नबी अल मुहाजरी अंसार अलाह ताला पोइ रहम कयो पंहिंजे नबियुनि ते मुहाजरनि जे अंसार ते जेके उन वक़्तु ॾुखे वक़्ति में आहे ऐं उन वक़्तु एॾो हुनजे मथां ॾुखियो वक़्ति आहे जो ॼण दिलि ॿाहिरि पई निकिरे ऐं अलाह ताली रौफ़ रहीम आहे हिते ॻाल्हि रहीम जी हले पई हाणे अचूं था वरी ॿी मालिक योम दीन हाणे हिन में लिखियलु आहे त अब हम अल ताला योम दीन इहो योम दीन आहे छा माना कहिड़ो ॾींहुं मालिक योम दीन योम दीन जी डेफिनेशन किथां त इहो बि क़ुर असांखे एक्सप्लेन करे ॾींदो त इहो योम दीन छा आहे अचो ॾिसूं था छा थो चवे व मा अदराक मा योम दीन इहे सूरत अल इन्फितार में चए थो तव्हांखे ख़बर आहे त योम ॾींहुं छाहे सुम मां अदरा कम योम दीन तव्हांखे ख़बरु आहे त कहिड़ो योम दीन आहे असां पुछी असांजो तज सुुस्तु ज़ाहिर करे त जीअं असां मालूम कयूं त अलाह साईं कहिड़ो योम दीन हाणे ॾिसे थो योम ला तमलिक नफ़्स नफ़्सनि शइया जीअं उहो ॾींहुं हूंदो जो केरु कंहिंजी मदद न करे सघंदो माना क्या जो धी व वल अमु योम अजिलीलाकुम उन वक्त सिर्फ़ अल्लाह जहाँ हल्दा हाँ योमला तमिल नफ्सिल नफ्सिल शैया का मतलब यो है मरण का जैसी कब्रमा उथंदी तो उन वक्त असा रत जहा रिश्ता न्यूट्रल थी ला अंसाब बैनुम को पुट वेठो जाल वे धी वेठी पर असद जन जो कि एक्टर ड्रामे में जाल मुड़स या पुटु माउ थींदा आहिनि पर ॿाहिरि निकिरी हुननि में उहा फीलिंग न हूंदी आहे त मुंहिंजी हिकु असली ज़ाल आहे या मुंहिंजी असली माउ आहे क़बर खां निकिरण खां पोइ बि औलादनि सभिनी सां इन जे विच में असांजा रिश्ता ख़तमु थी वेंदा ऐं ईअं हिक ॿिए खे ॾिसंदासीं ॼणक कंहिं ड्रामे में कमु कयो आहे ऐं वला तसालून ऐं न वरी हिकु ॿिए खां पुछंदा कीअं मरो आहीं छा कई केतिरो कमाई इहो एतिरो बि कोन पुछ उन खां पुछंदा ही उहो ॾींहुं आहे उहो ॾींहुं जंहिं ॾींहुं केरु कंहिंजी मदद न करे सघंदो उन खां पोइ वरी अचे थो सिरा त लज़ीन अलाम त अलिम हाणे हिन में अलाह ताला चए थो त उहो रस्तो जंहिंजे मथां असां ईनामु कयो लेकिन हिते नथो ॿुधाए त अनाम तलीमी केरु आहिनि कंहिंजे मथां अलाह सां ईनामु कयो उनजी कैटेगरी कहिड़ी आहे उहो वरी क़ुर पाक जेको आहे सो ॾसे थो अलाह फ़रमाए थो व मई युतल व रसूल जेको अलाह अलाह जे हिन कोर्स ते हलंदो अलाह जो कोर्स रसूल सुनती कोर्स आहिनि जेको इन्हीअ ते हलंदो त अहिड़ा माण्हू म लज़ीन इहे गॾु वञी थींदा अलम अला अलीम जंहिं ते अलाह इनाम कयो आहे उहे कहिड़ा आहिनि नबीन नबी हूंदा सिद्दीकीन उहे शुहदा उलिहीन इहे सभिनी सां वञी उनखे गॾु कंदो उहा हसन उला हिकु रफ़ीक अलाह चए थो कहिड़ी वाह जी कंपनी हूंदी तव्हां सां हाणे तव्हां सोचियो त सही त तव्हां सां सिदीकी शला सां शुहदा ऐं सवलीन सां तव्हांखे कचहरीअ में विहारियो वञे या तव्हांखे हुन ग्रुप में शामिलु कजे हसु न उलाहक रफ़ी का त केॾी हा ज़बरदस्तु तव्हांजी पार्टी हूंदी तव्हांजी कंपनी हूंदी अलाह फ़रमाए थो तंहिंजे करे रसूल सलाहु सलम फ़र्मायो त हीउ साहब इहा चए थो त मां नबी करी सलाल सां जेको आहे सो वक़्तु गुज़ारींदो हुयुसि ऐं राति जो रसूल सलाम वटि वेहंदो हुउसि ईंदो हुयुसि त हिकु दफ़े मां हुनखे वुज़ूअ जो पाणी आंदो त पाण सलाहु सलम मूंखे फ़रमाईं त कुझु जेको आहे सो मूंखां तोखे घुरणो आहे त मूंखां घुर त मूं चयोमांसि मां चवां थो त क़ामत जे रो में जन्नत में मां तव्हां सां गॾु हुजां त रसूला सलम फ़र्मायो त पंहिंजो उहो ग़ैर ज़ाल खे चवे थो ॿियो कुझु घुर चईं न सई बसि मां घुरंदुसि इहो घुरंदुसि त न बि साईं छा चयुसि सलाह वसलम फ़ाइनी फ़ाइनी अला नफ़्सिक बि कसर सुजूदु त पोइ पोइ तूं मुंहिंजी मदद कर सजदनि जी कसरत करीं माना पंहिंजे पाण खे एतिरो स्टेटस में मथे कर ज़िक्र करे निमाज़ूं पढ़ी त जीअं मां तुंहिंजो इहो कमु करे सघां पाण सां ॻंढण जे लाइ उन खां पोइ चए थो ग़ैरु मखदूब अल माना अहिड़नि में शामिलु न कर जंहिंजे मथां तूं गज़ब कयो हुजे या जेके गुमराह हुजनि हाणे इन्हीअ जी तफ़सीर में त आहे त ग़ज़बु करणु कंहिंजे मथां गज़ब थियो इहा मक़ज़ूब उन खे चइबो आहे जेको इल्मु सभु अथसि क़ुर माना बि अचेसि सभु कुझु पर अमल नथो करे इहो मक़ज़ूब आहे جو मथां अलाह जो गज़बु थींदो ज़ालिम जो मतिलबु आहे त इल्मु हासिलु करे कोन थो धोके ते हले पियो थो माना पंहिंजे मर्ज़ीअ सां ॿुधियुनि ॻाल्हियुनि ते इहो गुमराह आहे ऐं ईसाई जेके आहिनि क्रिशचन्स इहे ईअं आहिनि इल्मु कोन्ह अथनि पर जेको दीन जो कमु कनि वेठा ऐं मग़ज़ूब आहिनि यहूदी जेके सॼी ख़बर अथनि पर उन ते अमल कोन था जा कनि लेकिन हिन दौर में हिन दौर में इहा ज़ालिम में मौलाना उबेदुा सिंधी फ़रमाए थो त हिन दौरु जो ज़ालिम उहो आहे जेको चवे त क़रान मूंखे सम्झ में कोन थो अचे भई अरबी न जॾहिं तव्हांखे सिंधीअ में तर्जो मिले या उर्दू में तर्जो मिले ऐं तव्हां पढ़ी चओ त मूंखे क़ुर सम्झि में नथो अचे त इहे गुमराह आहिनि मौलाना उबेदु सिंधी फ़रमाए थो ब्रेक वठूं था इनशा ब्रेक खां पोइ प्रोग्राम जारी रखंदासीं जी अस्सलाम असल व बरकातहू प्रोग्राम फल भली कार हाई वरी बो खूँ था जेमे सूरह बकरा में अल्लाह ताला फरमाये तो शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम फिकून माना मु हनन के रिजक उने मा खर्च कन था लेकिन हन मथा लिखो कदरको लम तो अल्लाह दसे तो केतो खर्च क्यों घो थोरो ॾियूं घणो ॾियूं अधु ॾियूं केतिरो ॾियूं इन जी हिते डिटेल कोन्हे पर क़ुर छाकाणि त कोर्स जो किताबु आहे तंहिंजे करे किथे न किथे अलाह डिटेल क़ुर में ई ॾिनी अॼु मुंहिंजो मौज़ू इहो आहे त क़रान क़ुर जे सॼी तफ़सील ॿुधाए थो तंहिंजे करे असांखे हिन में कंफ्यूज़ न थियणु खपे अलाह साईं पुछे थो चए थो सूर बकराए वयसि हलूं न कर रसूल अल तव्हां खां सुवाल था कनि माज़ा यूनिफिकू केतिरो ख़र्चु कयूं अलाह जे रस्ते में केतिरो ॾियूं आफ़ू आहे चयईं त जेको तव्हांजी ज़रूरत खां वधीक आहे उहो ॾेई छॾियो कज़ालिक युबईन लक़ुमु उल आयात ॾिसो अलाह ताली क़ुर में इहे आयतूं ज़ाहिर थो करे ल अलकुम त त फकरूं त जीअं तव्हां इन्हनि ते सोचो ऐं तव्हांखे इहा ॻाल्हि समुझ में अचे माना छा थियो त केतिरो ख़र्चु करिणो आहे जेके तव्हांजी ज़रूरत खां वधीक आहिनि छाकाणि त ज़रूरत खां जेको वधीक आहिनि इहे मरण खां पोइ तव्हांजो पोइ ते रहिजी वेंदा शयूं हाणे इहो चोर खणंदा तव्हांजो औलाद खणंदो ख़बर तंहिंजे करे जेको आहे सो चए थो ज़रूरत खां जेका तव्हांजी शइ एक्स्ट्रा आहे उहा अलाह जे रस्ते में ख़र्चु करे छॾियो तंहिंजे करे जेको आहे सो रसूल अलरमायो या बिन आदम इन कन तब्ज़ुल फज़ल ख़ैरु लकु तईं चईं त जेकॾहिं तूं जेका शइ तोखे ज़रूरत खां वधीक आहे जे इहो अलाह जे रस्ते में ख़र्चु कंदे त तो लाइ बहितरु आहे व इन तुमसिक हू शरोन लकु पर जे उहो ज़रूरत खां वधीक पैसा रखियो वेठो हूंदे त इहो तुंहिंजे लाइ शर आहे वला तुलाम अला कफ़ाफ़ जेकी ज़रूरत में ख़र्चु करण ते का बि पंहिंजो तव्हांजे मथां तकलीफ़ न ईंदी या को ॾोह न ईंदो बदाबिमन तउल ऐं कोशिशि करे शुरू कयो उन्हनि ॾे ॾियण लाइ जेके तव्हांजा वेझा माइट आहिनि ग़रीब धीअरूं आहिनि ओला जेको आहे सो भाउर ग़रीब आहिनि भेनरूं आहिनि मासियूं आहिनि नानियूं आहिनि चाचूं इहे सभ इहे भली यद्दुल उलिया ख़ैरुनि में यद्दुल सुफ़ला ॾियण वारे जो हथु मथे हूंदो आहे ऐं वठण वारे जो हथु हेठि हूंदो आहे तव्हांजी इन में ई इज़त आहे अॻे ई अलरमायो रसूल वलम वल लज़ीन इज़ा अनफ़ख़ु अलाह तारीफ़ थो करे त जेके अलाह जे रस्ते में ख़र्चु कनि था लमय यूसरिफ़ू ऐं ज़ाया नथा कनि ज़ाया जो मतिलबु हिते छा आहे ज़ाया जो मतिलबु आहे त शोबाज़ीअ लाइ पैसो ख़र्चु करणु पोइ चाहे इन लाइ मां मानूं, मानूं थे थे, कार ऊची थो वठां त माण्हू माण्हुनि में मुंहिंजी टेगर थिए त चवंदा आहिनि वाह जी कार अथसि या मां घर में जेको सो एलिवेशन खे साम्हूं अहिड़ा थो गुल करे अने लख पंद्रहं ॾह वीह लख रुगो हुनजी डेकोरेशन में ख़र्चु थो कयां इहो बेकार आहे छो त तव्हांखे खपे रहण जो घरु बाक़ी तव्हां उन ते माण्हुनि खे शोबाज़ीअ लाइ ख़र्चु कयो था इहो अलाह खे वञे कोन थो वञे वलम यकू जेके ज़ाया बि नथा कनि ऐं कंजूसी बि नथा कनि कान भई न ज़ाल हिक इन जे विच जो रस्तो अख़्तियारु अलाह उन्हनि खे पसंदि करे थो उन्हीअ खां पोइ आहे इहा ॿियो अची थो वञे ख़तमु अल्लाह कुलूब कुलूबेम वाला समेम अलाह पाक हिननि जे दिलनि ते ठपो थो वणे ऐं उन्हनि जे कननि ते ठपो वाला अव्सारो रिशावत उन अखियुनि ते ढक अथनि हाणे हिन में जेको आहे सो ख़बर कोन थी पए त इहे टई टई हिकिड़े ई टाइम थियनि थियूं या नथियूं थियनि तंहिंजे करे जेको आहे सो अलाह इन्हीअ ॻाल्हि खे ॿुधाए थो त हीअ आयत आहे जॾहिं मां माना थो कयां त तव्हां अहिड़े शख़्स खे ॾिठो आहे जेको पंहिंजे नफ़्स जे मर्ज़ीअ ते हले थो पोइ अलाह इल्म जे बावजूदु अलाह हुन खे गुमराह थो करे तंहिंजे करे हुननि जे कननि ते ठपो हणी थो छॾे हुनजे दिलि ते ठपो ऐं हुनजे च अखियुनि ते ॼणु ढकु अची थो वञे फमई यहदी मिंबा दिला पोइ अहिड़े माण्हूअ जे एॾा ढक लॻी वञनि पोइ अलाह खां सवाइ केरु हिदायत ॾींदो अफ़ला तज़ करूं इहा ॻाल्हि तव्हां समुझो छो था उन खां पोइ वरी अचे थो मिनन्नासमई यकुल आमन्ना बिल्ला वबिल योमिल आख़िर के माण्हू आहिनि चवंदा त असां ईमान आणियूं था अलाह ते आख़िर ते वमाऊम बि پر पर असल में मुमिना आहिनि ई कोन हाणे इहे माना मुनाफ़ि कनि पर इन जो बयानु किथे आहे त इहे कहिड़े क़िस्म के जा मुनाफ़ा आहिनि किथे आहे मुनाफ़ इहो वरी क़ुर मां ॻोल्हियूं था अलाह साईं फरमाए थो वमीमन आरा मुनाफ़ रसूल असलम तव्हांजे बहिराणीअ इलाइक़े में जेके आहिनि से इहे मुनाफ़े कनि वमिन अहलिल मदीन शहर में बि जेके आहिनि से मुनाफ़ि मरदू अल अल निफ़ाक़ इहे भॼंदा था वठनि निफ़ाक़ ते ला तालभम तव्हां हिनखे नथा सुञाणो लहुम नालहूम अलाह चए अला थो मां हिन खे चङी तरह सुञाणा सनूअज़ बि मरतइनि इन खे ॿ दफ़ा अज़ाब मिलंदो सुम्हु रदून پون अल अज़ाबन अली पोइ इन मोटायो वेंदो अज़ाब अलीम ॾा उन्हीअ खां पोइ वरी अचे थो अलाह हुयसि तहज़े बिम अलाह इन्हनि खे माना मस्तु अलाह ताला इन सां इस्तेज़ा थो करे पर हिन में हुन शयुनि मन इस्तेज़ा अ न हू बिहम अलाह कीअं हिन सां ईअं करे थो तंहिंजे अचे थो त अलाह साईं क़ुर में हिनखे क्लियर थो करे योम यकुल मुनाफ़िकनाफ़ात आनुंज़र ना नकिस्म नूर कुम हे सीन आहे त जॾहिं अलाह ताला क़्याम जे ॾींहं ते जॾहिं वीज़ाऊं विराएबियूं त जेके जन्नती हूंदा न त यकदमि उन्हनि खे वीज़ा सां गॾु नूर मिली वेंदो गोल हिकिड़ो फूकणे वांगुरु अंदरि जेको आहे सो इन में रहमत हूंदी ऐं जेके ॿाहिरि हूंदा उन फूकणे खां या नूर खां उते बसि मरंदा पिया पाणी परेशानी हूंदा त हिकिड़ा माइट सुञाणंदा ॾिसंदो त अड़े इहे त मुंहिंजी माउ पीउ थी वञे नूर में भई पुटु वेठो आहे या ज़ाल अंदरु आहे त मुड़ुसु ॿाहिरि आहे या मुड़ुसु अंदरु आहे ज़ाल ॿाहिरि आहे त यकदमि उते पंहिंजी रिलेशनशिप ॾिसींदा चवंदा चवंदा त मुनाफ़िक चवंदा ईमान वारनि खे आम नुंज़ुर नुंज़ुरू ना नक ॿिस्म नूर कुम चए थी त बीहो हिकिड़ो मिंट इहो जेका तव्हांखे ए सी लॻियल आहे तव्हांखे त कुझु बि कोन्ह थो खिलंदा था वञो त इन में असां थोरो टुकड़ो नूर जो खणूं असां वटि गर्मी ॾाढी आहे कील अर्जू वड़ा कुम्बल तमसी नूर आहे चवंदा हितां तव्हां नथा खणी सघो तव्हांखे जिथां असांखे मिलियो आहे न पोइ हिते वञो उते विराएजे थो उतां वञी खणो पोइ वरी जॾहिं उते पहुचंदा ऐं हुन में घेरण जी कोशिशि कंदा वीज़ा मिले थी भई भई यदमि इनविज़िबल भित अची वेंदी लहू बाब उन में हिकिड़ो दरवाज़ो हूंदो पर हे खोले न सघंदा बाथरूम फी रहम अंदरे पासे एयर कंडीशन हूंदी रहमत हूंदी पर ज़ाहिर किबल अज़ाब ऐं ॿाहिरें पासे न अज़ाबी अज़ाब हूंदो त इहे आहिनि मुनाफ़िक ऐं उन्हीअ खां पोइ यारहों कयूं था वरी इनशा अल्ल्हा जेको आहे सो हिन खे हिन प्रोग्राम खे वरी हलाईंदासीं अॻिते पर मां हिन खे एंड करण लाइ थोरो मां अचां थो एंड में एंड में आहे त रसूल सलम फरमाए थो त हर माण्हूअ जो हीअ हदीश शरीफ़ आहे सुमियत त हर माण्हूअ जे लाइ ॿ अलाटमेंट अॻे ई मुक़ररु छॾियो आहिनि हिकिड़ी जहनम में बि जन्नत में हाणे मिसाल तौरु मां आहियां न शो इलाइक़ो हाणे हिकिड़ो प्लांट हिकिड़ी एरिया मुंहिंजे लाइ जन्नत में रखी वई आहे ऐं हिकिड़ी एरिया जहनम में रखी वई आहे ऐं जेकॾहिं त जेकॾहिं मिसाल तौरु फैज़ा मां त जॾहिं उहो मरी वञे थो भाई ऐं जहनम में वञे थो त वरिस अहिल जन्नत मंज़िल हू त सदसि जन्नत वारी जेका एरिया उहा वरी ॿियनि खे मिली थी वञे ऐं इन में अचे थो उलाहिक मुल वारिस आहिनि साॻे नमूने सां अलाह ताला तॾहिं असांखे सम्झाए थो त चवंदा कयो कुर रब अक़फ़िर हे अलाह साईं असांजी मक़फ़िरत कर वरहम असांजे रहम कर व अंत ख़ैरु राहमीन तोखां वधीक बहितर को बि राहमीन कोन्हे अलाह असांखे तव्हांखे सम्झाता फ़र्माए ऐं असीं चऊं था त असांजो जहनम वारो प्लाट असांखे न मिले असांखे जन्नत वारो प्लाट मिले ईअं न थिए त मुंहिंजो जन्नत वारो प्लाट ॿियनि जे विरासत में हलियो वञे ऐं आम महरुम रही वञा आमीन या रब سبحان ربك رب العزة إما يصفون والسلام على المرسلين والحمد لله رب العالمين